आवत हूँ बने। जाओ टिफिन ला हटाओ ना। और टीवी के आवाज कम कर, कम कर दीपांशु टीवी के आवाज। रोटी ला काबर लेगत हस? हाँ, रख दे घर में। कमेंट करो भाई। हेलो दामन भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव में। आप बतावा, सब बढ़िया? कमेंट करो भाई, कमेंट करो, लाइव वीडियो लाइक कर लिहा और कमेंट। क्या बोली संशु? हाँ? एक हाँ बोल तो, मुझे सुनाई नहीं दी। एक दीदी के नाम है बेस्ट। अरे हाँ बोल तो, दीदी के नाम है बेस्ट। नहीं, वो कुछ बोल नहीं। नहीं, वही तो बोले मैं। हाँ, ठीक है। कमेंट करो, कमेंट। ए भाई, बढ़िया से कमेंट कर भाई, तैं, हाँ। लाइव हे तो लाइक कर लेवा भाई, अउ कमेंट करा, बढ़िया बढ़िया कमेंट करो भाई। आपको पंजाबी आती है? नहीं, मतलब पंजाबी नहीं आए। हिंदी मा कमेंट कर भाई, हिंदी मा। हिंदी में कमेंट कर, छत्तीसगढ़ी में कमेंट कर, मोला पंजाबी नहीं आए। लाइव हे तो लाइक कर लेवा भाई अउ कमेंट करा। ले। आवाज कम करना। टीवी फूट जाएगा। दे दे पैसा। कमेंट करो भाई। तो बड़ा है। अब मैं आहूँ ना, दियर मारहूँ तुमन ला। तो छोड़बे के नहीं प्रियांशु? कमेंट करो, कमेंट करो भाई। दीदी, दे दे तो बजे मैं उड़ा तो हो जी। हाँ, मैं नहीं जानता। मम्मा देखो ना, इसने कही मैं नहीं जानती। मम्मी। हेलो दौलत भाई, स्वागत है लाइव मा। लाइक डन दीदी, thank you भाई। दे ना दीदी, काबर एकदम अति ला करत हा तुमन? हाँ, शांत बैठा ना। दीदी, तो हाँ, वो बिगड़ गए मोबाइल ला, चल भाग। चार्जिंग। जय श्री राम दीदी, जय श्री राम, राम राम भाई, अउ बता सब बढ़िया? हेलो रानी बहन, स्वागत है लाइव मा। कैसे वो परेतीन? अच्छा, परेतीन, बढ़िया नाम दे हस। तोला कुछु नाम नहीं मिलिस हे? फोन नी लगास वो रेखा दीदी। मोला फोन नहीं मिला, वो दिन भर ए दे मन ह धरे रहिथे फोन ला। अउ ए दे लाइव आए बर मांगे हंव मोबाइल ला, तभो ले देख कैसे बदमाशी करत हेवय। तोर बर यही नाम बने हे दादा, मोर बर यही नाम बने हे। दौलत भाई, रानी लाइव ला लाइक करना। अब बता रानी अउ दौलत भाई, खाना पीना हो गिस दोनों कोई के? Hello, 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 mister धुमा। हाय हेलो, स्वागत है लाइव में। और बता भाई, सब बढ़िया? क्या सब्जी खाए हो दीदी? दौलत भाई, मैं खाए हव आलू अउ कुंदरू। का सब्जी रेखा दीदी? रानी, मैं कुंदरू आलू खाए हव वो। लाइक डन मोरो, मोर प्यारी रेखा दीदी। Thank you, thank you. Live video like कर लेवा भाई सबो कोई, अउ कमेंट करो कैसे, कहाँ चल दे रहे रानी, तैं कल लाइव में नहीं आए रहे। कुंदरू आलू मोला नई देस का सब्जी वो? देहूँ वो देहूँ, आन, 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 सब्जी देहूँ तोला कुंदरू आलू। तोही मन तो कहिथा के दिमाग गायब हो जाथे किथा। दीदी आप हेलो, हेलो, हेलो भाई, स्वागत है लाइव में। अउ बता भाई, सब बढ़िया? घूंच ना बेटा, अभी तक दीदी। हाँ भाई, अभी तक से कुंदरू। भाई, आज लापता रथों दीदी। सही में वो, तोर अता पता नहीं है भाई, काबर नहीं आत रहे दीदी। आपको घूंच ना रे, पढ़े दे। पढ़े दे। अच्छा लगथे भाई, कटहल अच्छा लगथे। मम्मी, प्रियांशु चल कुरकुरे खाए बर जाबो कहत हे रे, कुरकुरे खाए बर जाबे ओदे मौसी साथ। तो वो वाला जूस और डिब्बा। अब बताओ आनंद भाई, सब बढ़िया बढ़िया? वो वाला जूस पीऊँ देते हैं। कौन सा वाला जूस पे? लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, डब्बा में रहते तेन जूस। इससे पागल कौन सा है रे? नहीं, नहीं, उसमें मैं। अरे मोबाइल गिरा दे, मोबाइल गिरा दे, कुछ, कुछ। विधायक चुनाव का तैयारी चल रहा है रानी बहन का दीदी। सही में भाई। हाँ वो रानी। मोला भी देना प्रियांशु। कहा थे दे दे रे। ताला। वो दे। ताला। खौआ। खौआ मांगत हे तो रानी मौसी तोर से। खा डारे हव कहा थे। अउ बतावा भाई, लाइव वीडियो लाइक कर लेवा सबो कोई, अउ कमेंट करो। अरे तो पापा लाइव देखत हे ना, तो अभी तो मामी तो नहीं जाना कुछ। हाँ, दौलत भाई कहा थे। अरे, हमर लाइव ह डिलीट हो जही रे, तो सामने सामने मत आना रे। नोनी कहाँ हे दीदी? वो दे टीवी देखत हे, वो ह बैठे हे बा। अउ का सब्जी खाए हस रानी? का हाँ? दौलत भाई, तैं का सब्जी खाए हस? प्रियांशु चुपचाप रह कहत हे, चुपचाप रह रे। अइसनो तोर मौसी आही कांकेर जिला ले नक्सली इलाका से, त फेर बताही तोला ना वो तानी। बहुत हो गे तोर। बहुत रोते रहथस मेकरा प्रियांशु। अरे चुप ना रे, ओतका टाइम में नहीं रोत रहिसे बहिनी, लाइव चालू करे हंव त रोए ला चालू करिसे, बहुत कैसे हेवय। हाँ, मैं नक्सली हरों रेखा दीदी। ये देख, आज कबूल डरिस हे नक्सली हरों करके। सब कोई जान डारा भाई कि रानी ह नक्सली हरे, है ना रानी? बच के रहे ला पड़ही ददा रानी से। मत मारना रेखा दीदी लइका ला। अच्छा, अतका बदमाशी करत हे बहिनी, सामने सामने म आत हेवय। कुछ प्रॉब्लम हो जाही त लाइव म, यूट्यूब म। मुंह बंद कर, मुंह से आवाज आही ना, बहुत मारहूं। चुपचाप होबे कि नहीं? आ तो, आओ तो बे। अउ बतावा, कमेंट करा। ए दाई चुप रे अंशु बेटा कथे। आज ना के चुप करवा ओला। कतका बदमाशी करथे दिन भर। अउ बता रानी। रेखा दीदी मारथे ना, मोर पास आ प्रियांशु, घूमू लेगू कहाथे, लेग जा वो, लेग जा, बढ़िया हे, लेग जा, मैं फ्री रइहूँ। हाँसत हे वो अपने हा। हाँ, लेगहूँ वो मोर बेटा ला, लेग जा ना ता, लेग जा। एक दिन, एक दिन तैं रख के देख एला। त एक दिन अउ एक रात रख लेबे ना, त मैं का कहूँ। बेचारा लइका ला मार देथस दादा, तेहा कइसे हस निपोरी? ओ खुद एकदम अत्याचार ला करथे वो। अउ बता, ते का साग खाए हस तेला बता, दीपांशी ला। नइ रख सकों दीदी, राम राम। दीपांशी ला भेज, राख लेहूँ। दीपांशी ला तो राख लेबे, वो तो मोला पूरा पक्का यकीन हे, लेकिन प्रियांशु ला राख के देखो तैं हा। गोभी। गोभी सब्जी खाए हस? देख कुर्सी ला उंडावत हो। कुर्सी टूट जाही, कुर्सी टूट जाही रे। कुर्सी टूट जाही। देख, तैं कहथस ना, मोर बेटा प्रियांशु ला मारत हे, तो देख एकर उतलंगपना ला कतका करत हे, ये दे। अरे कुर्सी टूट जाही रे। कस्टमर आ गया था दीदी। अच्छा भाई, अब बता, खाना पीना होगे, होगे दौलत भाई? आ तो बेटा, दीदी, आ तो रे, आ तो रे, कैमरा पीछू मा। दीदी, आ ना रे। प्रियांशु ला नी रख सकों। हाँ, तो प्रियांशु के ही बात चलत हे, प्रियांशु ला रख के देख। टूट जाही रे, तोर पापा मारही। मत ना रे, देख रानी कतका अत्याचार करत हे लइका। त आज भात खाएस के नहीं रे? हम दोनों भाई बहन एक ही सब्जी खाए हैं दीदी। अच्छा, कुंदरू आलू, बढ़िया हे, बढ़िया हे। पटक पटक के उठा कुर्सी ला प्रियांशु। अच्छा, पटक पटक के उठाही त मैं बचाहूँ एला के मैं बाँचहूँ। कइसे कतका झिन आ रहिन हे ओतका टाइम, लेकिन कमेंट कोनो नइ करिन हे। गोभी सब्जी ओ रेखा दीदी, कुंदरू ला तेहा खा। अच्छा, ठीक हे, कुंदरू ला मैं बस खाहूँ, काबर कि ओह मोर फेवरेट हे। कइसे करत हे लइका ह वो? नहीं करने वाला उतरना। अरे, तो पापा गाली देही रे। उतरना। उतरना। कैसे करथस प्रियांशु, लाइव ले हट रे, वो देख, लाइव ले हट रे, यूट्यूब हा बंद कर दिही रे हमर चैनल ला रे। मोबाइल गिरही त गा फूट जहय। चैनल में दिक्कत आही पगली। हटाओ ओला, वही तो भगात हवो, तो बात नहीं मानत हे। पता है वो, तो बाते नहीं मानत रहिसे। लात के देवता बात म नहीं माने। लाइव आथस त ओला एक ठो रूम में बंद करके आय कर वो दीदी। एकेच ठो रूम हे बहिनी, मात्र एक ठिक वो, त ओला मैं कति बार बंद करंव, रेमटा बार बार, बार बार आके परेशान करत रहिसे। हेलो राहुल भाई, स्वागत हे भाई लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? बहुत दिन बाद आहस भाई। दादा, राहुल आगे, हऊ, राहुल आगे। अउ बता राहुल भाई, कहाँ हस? आजकल तो अता पता नहीं रहे भाई। सब बढ़िया। खाना पीना हो गे? रेखा दीदी, तोर बर दिल। त ये दिल म काय सफेद सफेद हे बा वो? रानी पानी कहत हे राहुल ला। बढ़िया असन दिल भेज बहिनी। अभी नहीं, एक आती बार हे भाई, मोला राहुल भुला गे का? ओ, कहा राहुल भाई भुला गे? नहीं भुला हे वो, अभी बोलिस ना, आइस त तोला बोलिस हे रानी करके। हाँ वो दीदी। हाँ, का हो गे? गिर जाना था बेटा। राजस्थान झुनझुना, अच्छा, मैं पहली बार सुनत हंव भाई ये झुनझुना ला। हाँ राहुल, रानी पानी बोलत हस भारी रे का? नहीं तो कहाथे। अउ बता भाई, हो गे हे तोर खाना पीना दोपहर वाला? रानी आई हे ट्यूब करके। ऐसे काबर राहुल भाई, I hate you Rahul कथे दादा। काय नाम हे दादा, काय नाम हे? आतो, आतो, आतो। शोएब खान, हेलो, हेलो भाई, स्वागत हे लाइव मा। और बता, सब बढ़िया? कहाँ से हस भाई? अभी नाश्ता की हूँ। अच्छा दादा रे, अभी 1-1:30 बजे तक नाश्ता करे हस भाई। हाय, हेलो खान भाई, हाय, हेलो। अभी नाश्ता में अब, हाँ, खाना खाहूँ। दिल्ली से, अच्छा। और बता त भाई, खाना पीना हो गिस तोर? अउ सब बढ़िया बढ़िया घर मा? लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई। दिल्ली में मेरे नाना रहता है, मोदी सरकार। सही में वो? आप किधर से हो? मैं छत्तीसगढ़ से हूँ भाई, छत्तीसगढ़ बिलासपुर से। सब बढ़िया, आप सुनाओ। हमन भी सब बढ़िया हन खान भाई। जानते हो क्या कोई मोदी सरकार को? अच्छा, मैं पहली बार नाम सुनत हँव वो रानी, नहीं जानँव वो, जा बता दे महूँ ला वो। प्रीतम साहू, हेलो भाई, हेलो, स्वागत है लाइव मा। कहाँ से हस भाभी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हँव भाई, अउ बता तैं कहाँ से हस? नो, अच्छा, तोर खाना पीना नहीं होय भाई, का हो गे रे? राहुल, रेखा सुंदर नी लागत हस, बोलत हस, आय? बाय दी अभी। ये दादा, इतना जल्दी भाई? अउ आबे, हाँ राहुल भाई, रायपुर से हव जी। ते रायपुर से हस प्रीतम भाई? अउ बता त, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गे? खान भाई नो बोलत हे। रुक ना, रुक ना राहुल, रुक ना, मत जा भाई, रुक ना। तोर मौसी के लुगरा रानी। मैं अपन घर से हरों रेखा दीदी। मैं हा, ते अपन घर से हरस ना, त मैं हा, मैं कहाँ के हरों वो महूँ ल बता देवा। अब त राहुल भाई तोर ब्लू कलर कहाँ चल दिस? त रेखा शमशान घाट से हरे का? हाँ बता तो, मैं शमशान घाट से हरौं के घर से हरौं, तेला बता। शमशान घाट के हरस रेखा परेतिन दीदी। दादा, मैं शमशान घाट के हरों, बच के रहिबे रानी, लेकिन शमशान घाट के हरस करके तो बोल देस। चल ठीक है, मैं मान भी लेंव, लेकिन बच के रहिबे, ठीक? हाँ, कमेंट करा भाई सब्बो कोई, लाइव वीडियो लाइक कर लिहा, अउ नया हो मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हव, शमशान घाट के परेतिन हरस तेहा रेखा दीदी। दादा, घोर बेइज्जती वो, मोला परेतिन भी कहत हे, बच के रहिबे रानी। तरिया कर सफेद लुगरा पहन के बैठे रथे रेखा हा 12 बजे। दादा, ऐसे मत बोला भाई। बच के रही त फेर, हाँ, मैं परेतिन हरों। दादा, मत ऐसे नाम झन देवा भाई, मैं नो हँव, मैं रेखा हरों। अपन दाई ददा के लइका हरों, अपन लइका के महतारी हरों, ठीक, अपन सास ससुर के बहू हरों मैं हा। हाँ राहुल सही बोले, कथे चुप रे अमती, नहीं तो। लाइव वीडियो लाइक करा ना भाई, अब बाकी झन हा तेनो मन हा। ए प्रीतम भाई, बढ़िया बढ़िया कमेंट कर भाई, अइसन ब्लॉक कर दूहूँ तोला मैं हा। रेखा परेतिन हरस, हमन तो तोर नाम ही बोलत हन। मोला रेमटी बोल दिस, नाक पोंछे बर रुमाल दे रेमटी बोले ता। हव ठीक हे, वो 10 रुपया वाला रुमाल भेजत हव, ठीक, भेजत हव वो तोर बर रुमाल। तरुण कुमार, हेलो तरुण कुमार, स्वागत हे लाइव मा। जय जय राम, राम राम भाई, राम राम, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? तोर मुंह में आगी लगे, गंदा कमेंट कर मत। ए प्रीतम भाई, सुन ले। सब मैसेज डिलीट होवत। राहुल, कितना टाइम खाना खाबे? बता दे भाई, कितना टाइम खाना खाबे? सब मैसेज डिलीट होवत, कैसे डिलीट होत हे भाई? मोला ओखर कमेंट नहीं दिखत हे। ओ हर बोलत हे नंबर मांगत हे, नंबर। ओला नंबर मिलही। हे, जानता। जा दिवांशी। मम्मी देना। मम्मी, ए वो धोती, धोती दीदी तो। अरे घुच ना प्रियांशु, घुच ना बेटा। मम्मी, दीदी ना, वो पार्सल देखत हे। ते खा ले। मम्मी, पेट पिरात हे। ए दिवांशी, जान ले जा। कहाँ? वो दो तरफ ले जा, जा। दुकान। दीदी। मत खावा ओ मोर राहुल भाई ला, तेहा कुछु खाना सब्जी खाथे, दाल भात हन भाई। पानी डाल बे। चल, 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 चल। I mean, पानी। दीदी, चल, रोटी तो लिख दे। घुच ना रे निपोरवा कते। राहुल भाई तो नीला कलर हा कहाँ चल दिस? त फिर से आईडी बदल डरे हस का? दाल भात बस खाथे, सब्जी नी खाए। नहीं, वो दाल भात सब्जी सब खाथे, लेकिन आलतू फालतू नहीं खाए। हन भाई, मोला कखरो कमेंट कइसे नी दिखत दादा? कइसे नहीं दिखत हो? तैं राहुल बस तो कमेंट करत हा। काट के नरवा में फेंक देहूँ रानी तोला। ए रानी, देख तो वो। हाँ दीदी, तभे तो नीला कलर ह भाग गे हे भाई। भाई, हमला तैं भुला गे हस कि याद रखे हस, तेला बता। याद रखे हस तभे चाहे हस। मैं भुला गए का राहुल भाई है, ऐसे कहत रहे हूँ। रानी, बच के रहिबे वो। रानी के कसम, लाइक डन। Thank you भाई, धन्यवाद भाई। राहुल भाई, तैं एको दिन सुपर चैट काबर नहीं करस, तेला बता। बहुत कमेंट नहीं दिखत हे। हाँ, वो है ना, आने आने कमेंट करत रहिसे, तेखर ले ओखर एक झन के कमेंट ह, प्रीतम नाम के है ना, ओखर कमेंट ह नहीं दिखत रहिसे। आधा आधा ह दिखत हे। त आता है, राहुल बस तो कमेंट करत हे, त कहाँ कोनो कमेंट करत हे दादा मोर। दादा मोर झूठा कसम मत खा। हाँ राहुल दादा। शाम के करहूँ दी। अउ ये शाम ह कब आही भाई? मोला भुला गे हे राहुल हा। हाँ राहुल, रानी ला भुला गे हस भाई। हेलो नीरज भाई, स्वागत है लाइव में। राम राम, राम राम भाई, राम राम। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लेबे नीरज भाई। काली, ओहो, शाम को जाना, जाना डाल देबे, जाना। अरे तो यार बुला। शाम को सुपर चैट करबे, अउ वो काली के। का भाई, भाई, ये काली है, कल मैं नहीं आ भाई, लाइव कल मैं नहीं रहूँ। भैंसी तो बुलाथे का? जाना। पता नहीं। बहुत दिन बाद लाइव में। हाँ नीरज भैया, बहुत दिन बाद लाइव में। तबीयत खराब रहिसे, ओकर बाद एती ओती गाँव अवई जवई चलत रहिसे। कल फिर जाबो तो फिर नहीं आ। राहुल के बोलत कमेंट नहीं दिखत मोला। नहीं भुला। ले ना, मैं पढ़त हूँ तो सुनबे राहुल के एला। तोर मोबाइल ला पानी में डाल रानी। बुलात हे। हेल्दी। मैं बिजी। अब बता नीरज भैया, होगे खाना पीना? हाँ रानी, पक्का करहूँ। बटन वाला मोबाइल हे, ओला रख लेबे दादा। बटन वाला मोबाइल दिही रानी गिफ्ट म तोला वो। नहीं कहत हे भाई, ए नहीं कहत हे रानी हा तो। आईफोन गिफ्ट कर तब। मैं थोड़ा ना। डालहूँ मोर मोबाइल ला पानी मा। आईफोन भाई, आईफोन मंगत हे लोकेश। हेलो लोकेश भाई, हेलो। अउ का सब्जी खास त नीरज भैया ते हा? ओके बाय दीदी। दौलत भाई रुक, मत जा अभी, रुक ना भाई, कमेंट भी नहीं करत रहे। हेलो हेलो लोकेश भाई, हेलो। बाय रानी बहन, रुक ना दौलत भाई, मत जा तैं हा। एमा चार्जिंग नहीं बेटा, दीदी ल बोल चार्जिंग चढ़ाए ला। दीदी चार्जिंग। आईफोन हे ओला रख लेबे। आलू दाल मस्त सब्जी खाए हस भाई, आलू दाल। मम्मी। नीरज भैया, रेखा के किडनी ला बेच दे राहुल, तब मिल जाही मोर बर फोन। दादा, मोर किडनी ला मत बेच, हाँ दादा, मत बेचबे भाई, मोर भाई अइसे नहीं करे वो। भारी रानी ह कैसे हेवा मोर किडनी। ए हरे पगली, नी ओकरो बर के ह। पहला कोन हरे? हाँ। दीदी। राहुल का खाना काबर नहीं खाए हस, बता भाई। और बताओ कुछ, का बताओं नीरज भैया, तही बता डर। अउ का का काम धाम चलत हेवय? पानी वानी गिरत हे कि नहीं तुंहर तरफ? हमर कति तो बदली करथे, फिर पानी गिरथे। कमेंट करा भाई सब कोई। राहुल कहाँ चल देस? अभी सीजी में कांदा वाले भौजी, किरण भौजी अउ गुटका वाले भौजी फेमस हे। हव, गुटका, कांदा अउ किरण तीनों झन फेमस हे भाई। तोर याद में नइ खाए हों रानी, वो रानी तोर याद में नइ खाए हों मोर भाई हा। आपके या, अम्मी ठीक से ऊपर चढ़ा ना, नीचे जंगल तो जा। अम्मा, पड़ता है ना। मम्मी, या ठीक से चढ़ा ना। अतका बड़े हो गए, पहने नहीं सकत बे। चढ़ा नहीं सकत ना। अच्छा, राहुल कहत हे रानी हा। अउ बतावा भाई, कमेंट करा सब कोई, सब्बो झन लाइव वीडियो लाइक कर लिहा, कमेंट। वाह, सच राहुल मोर बर। हाँ, सही मा। अजीब नाम हे ना, कांदा वाले भौजी। हाँ, चाहत हे। ओखर ना, ओखर बारी में ना कांदा भाजी, तेखर ले बोलथे कांदा भाजी के। आ ना, आके ले जाओ दे। कोन कोन आए हा? आ तो मम्मी? तोर मम्मी? नहीं आइस तो? अबे, सुन, चाकू के तेना मतलब चार्जिंग चलन दे रे। 1 पॉइंट है, 1। हाँ, 5 दिन के रानी कथे। मम्मी, ये धीरे धीरे चलत हे। मम्मी। सोना साहू, हेलो सोना, स्वागत हे लाइव में। कैसे हस दीदी? हेलो, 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 अउ बता, मैं बढ़िया हूँ, तुमन सब बढ़िया? अम्मी, तब ए सोना साहू कोन हरे भाई? कहाँ से हच? कोन हरे कांदा वाले भौजी? ए दादा, ते कांदा वाले भौजी नहीं जानस तो? इंस्टा में छा हे वो पूरा। अम्मी, हमारी दीदी ने सोना साहू, हाँ, ए सोना साहू कोन हरे? कहाँ के हरस सोना साहू, बता ना। पीछे है। मम्मी। सोनम हरों। अच्छा, सोनम हरस। तभे त कहत सोना, आज सोना लिखे रहे, ता बोला। भोग तो रे। मेचका। मोला नइ पता रेखा दीदी, कांदा वाले भौजी नी जानो मैं हा। दादा, देख तो राहुल भाई, ये कांदा वाले भौजी ला नइ जाने, तो गुटखा वाले ला तको नइ जानत होबे। कोन सोनम? वही सोनम, पहले आत रहिसे तेन सोनम, है ना सोनम? एक साल पहले आत रहिसे लाइव में, वही सोनम हरे। नइ जानो मैं हा कोयला। अच्छा, हंसत हे सोनम, हाँ, हंसत हे। राहुल ला बस जानथो, सही में वो राहुल बस ला जानथस। देख तो राहुल भाई, राहुल भाई तोर वीडियो देखत रहे मैं वो दिना। अब नया नइ डालत हा का, वही पुराना पुराना हरे का सब हा? राहुल, तैं हा वीडियो डालथस कि नहीं, बता भाई। रानी, ते सीजी में कलंक हस फिर रे दादा। देख तो रानी, चैनल बंद होगे रानी, लेकिन हमर में तो तोर चैनल ह दिखथे भाई। कल परसोच मैं देखत रहे हूँ तो चैनल ला, वो वाला चैनल ला जो गाना वाले डाले है ना, वो गाना ला देखत रहे हूँ। वो चालू है। अबे टीवी भी बंद करहूँ अभी तो। अब देखा, पाकिस्तान में रहूं अब राहुल, ते बोलबे ता चल देहूं दादा। सही में चल रही हो? चढ़ने वाली। अम्मी, अब तीनों टाइम चढ़ने। अम्मी, तीनों टाइम। अभी मोला नहीं पता। अभी नहीं, अभी 4% होए हे, मात्र 4। तो वो ऐसे हाथ में ऐसे करे से चार्जिंग नहीं चार्ज है। कमेंट करो भाई सबो झन। तीन, चार, पाँच, छः। हेलो रोशन भाई, स्वागत है लाइव में। पाँव परत हूँ दीदी, खुश रही भाई, आनंद रही, मस्त रही। बहुत दिन बाद आए हस। बहुत दिन बाद आए हस। हाँ, मैं, हाँ, हमहू बहुत दिन बाद आए हन भाई लाइव। दीदी, पैसा। अब बता रोशन भाई, सब बने बने? राहुल के बात मानथों रेखा दीदी मेहा, काबर कि ओहा मोर बर 5 दिन के उपवास हे। हाँ राहुल भाई, कौरू नगर जा रानी तेहा ददा, ओ देव कौरू नगर जा कहथे। अमन राजा को जानते हो रेखा? हाँ भाई, जानथों मैं हर तो। अमन राजा ला कोन नहीं जानही भाई, ओ ह ना हमर रिलेशन वाले के घर के बगल वाला एक पड़ोसी हरे ओ ह। शीतल दीदी के ना ओखर बहिन बेटी के घर के बगल वाला ए, ओमन ह लोआ मुंगेली से हे ना ओमन ह। ओ दे पाँव परत हँव रोशन भैया कथे, मोर बड़े भैया बस बने बने गा, बता गा रोशन भाई, बने बने पूछत हे तोला, कैसे हो रानी बहन, बताओ रानी। ठीक हूँ रोशन भैया कहत हे रानी हा, रानी मिस you. मोर घर के सीधे वाले, अच्छा, तहूँ हरस का भाई, वहीं के पिंडारा कापा के? राहुल भाई बस बने बने, का काम चलत हे बता राहुल भाई, बने बने रोशन भाई पूछत हे, मैं मिस नी करों राहुल तोला। दादा, सब बढ़िया रोशन भाई। रोशन भैया सब बने बने। का बोलथे? नीरज भैया त पिंडारा कापा से हस का? हाँ, हाँ, तो वही पास ना दीदी के रिलेशन तको रहिथे। अब वीडियो भी देखत रहिथन हमन, हाँ, तो जानथन, है ना? मम्मी देती मैं खेल लो। जय हो रोशन भैया कहाथे। हाँ? मम्मी, मैं देती पूरा खेल लो। खेल ले, जेती खेलबे ओती खेल। मम्मी, एती पूरा उलट दो। उलट दो। उलट दे। उलट दो, सही में। रोशन भैया तोर ससुराल हमर गाँव। पूरा उलद दो। मैं तोला उलद दंव। बाद में साफ कर दूंगी। हाँ, प्लीज मम्मी। पूर्णिमा पटेल दीदी के लाइव में आप सबको बहुत मिस करता हूँ। सही मा रोशन भाई, लेकिन हमर लाइव में तो तैं आज बिकट दिन बाद आए हस भाई। नीरज भैया, शायद कखरो ससुराल हमर गांव साइड हे बोले रहेव लाइव में, मोला याद हे। अब जात हूँ दीदी, रुक ना भाई, मत जाना भाई, राहुल भाई रुक ना, थोकन अउ रुक जाना। ते है ना 10 मिनट, 10 नहीं जा, 15 मिनट अउ रुक जा राहुल भाई, बस 15 मिनट भाई, मत जाना। रोशन भैया रोज आना उसके लाइव में, मैं आऊँगी आपसे बात करने। अच्छा रानी। राहुल रुक ना, हाँ भाई, राहुल रुक ना, मत जाना, 15 मिनट रुक जा भाई। मोर ससुराल तो मोहरा गांव के पास हे, तिल्दा, तिल्दा डहर हे, बलौदा बाजार। फिर आपका गाँव। रोशन भैया मोला भुला गे का गा? हाँ रोशन भैया, रानी ला भुला गेस। हेलो हार्दिक भैया, स्वागत हे लाइव मा। हेलो हेलो, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? गौरी अउ तोला बहुत याद करथंव, ओखर लाइव में भी नीतू भी रोज नइ आय। नीतू तो मोर म कब से आएच ला छोड़ दिस भाई, लेकिन पूर्णिमा पटेल के मैं देखथंव, कभी कभी दिखथे वो ह। बाय। रुक ना नीरज भैया, रुक ना, मत जाना अभी, थोड़ा से रुक जा। ले अब आहूँ भैया, रोज आहूँ तोर से बात करे बर भैया। अच्छा रानी, आय करा वो रोज वो लाइव मा, लेकिन कल मैं हा लाइव नहीं आंव भाई, परसों आहूँ लाइव, मोरो लाइव मा आहा, हाँ सब्बो झन, नेवता हे झारा झारा। नीतू दीदी से रोज बात करथों मेहा। काखर लाइव में बात करथच रोज? कौशिक भैया के पास मोर नंबर हे। अच्छा रोशन भाई, कौशिक भैया कहाँ हे भाई? वो लाइव में नहीं आथे। ते तो हस नी, आज नी लाइव वो आथंव वो लाइव, तुमन कोई जुड़बे नहीं करा। अभी कलो आ रहे हों, कल सुबह शाम दोनों आ रहे हों, ते लाइव में आज नहीं रहे। आप कंफ्यूज हो गए थे ना नीतू और नीरज? हाँ हाँ, वो समय हमन ह ना तोहिच ला नीतू ए कहन भैया, हमन ह ना नीरज, तुरंत ओह जात हंव अइसे कहिस ना, तुरंत तैं आए ना, त हमन ह तोला नीतूच ए कहन नीरज भैया। गौरी भी नहीं आए। गौरी हा वो दिन मोर लाइव में आए से कोन दिन, अभी बीच में लाइव आ रही था। मोर नंबर हे ओकर पास। अच्छा भैया कहत हे। अउ बतावा भाई सब कोई। कविता वर्मा के लाइव में गौरी आथे। ए कविता वर्मा कोन ए? का सब्जी खाए हस नीरज भैया तैं हा? कविता वर्मा के लाइव में रोज जाथों मैं हा। सही में वो? रात में 9 बजे से 11 बजे तक 2 घंटा। एक दीदी हरे वो रायपुर के। अच्छा, रायपुर से हे वो हा। कविता, कविता। मम्मी। जान डरे, जान डरे, जान डरे, हाँ। मत खाना बेटा आइसक्रीम रे। काबर? मत खाना रे। खाऊं चे, खाऊं चे। आलू दाल, हाँ, बताए भैया, आलू दाल। हाँ, बताओ। ओखर गूगल पिन आने वाला हे दीदी, मोर तो गूगल पिन आ गे वो। राहुल कहाँ चले गे? पता नहीं रोशन भाई कहाँ गे। रुको, मैं वीडियो बनाहूँ, मोर गूगल पिन आ गे, अइसे कहिके। रोशन भैया, खाना पीना हो गे? बता रोशन भैया, तोर खाना पीना हो गे? हेलो विमल भाई, स्वागत हे लाइव मा। लाइक डन, thank you भाई। अउ बता विमल भाई, सब बने बने? पाँव परत हों दीदी, खुश रही, आनंद रही, मस्त रही भाई। हव, खा डारेंव करेला सब्जी। करेला सब्जी, बढ़िया साग खाए हस भाई, बने मीठ मीठ साग खाए हस। आगे। आगे रति सोहन निया नी। सब बने बने वो, हाँ भाई, सब बने बने। ध्यान नी दे रिहिस। अच्छा, अउ गूगल पिन वाला ऑप्शन आइस त ध्यान नहीं दे रिहिस त वो। वीडियो बना के डालबे ना वो। हाँ ठीक हे, वो गूगल पिन वाला वीडियो बना के डालबो। सब बने बने। हाँ भाई विमल भाई, हमन सब बने बने हन। अब तक खाना पीना हो गे भाई, काय साग खाए हस? नंदनी गौतनी के शॉर्ट वीडियो काय वो? ये बड़ा। गूगल पिन के, हाँ वो, हाँ ठीक हे, गूगल पिन के वीडियो डालबो। इंस्टा में डाले रहे हन, त हमला लगिस सब कोई देख लिए हे अइसे करके। पूजा के कब आही वो, पता नहीं वो पूजा के कब आही। विमल भाई हंसत हे, वो पगली वीडियो नी डाले। हाँ, जो 10 डॉलर आही होही ना, तभे आही वो गूगल पिन हा। मतलब गूगल पिन वाले ऑप्शन आही भाई, वो लोग भरही, ओखर बाद फिर गूगल पिन आही, ओखर बर अप्लाई करही तब फिर। अउ बतावा भाई, कमेंट करा सबो झन। उड़ी बाबा भांचा। उड़ी बाबा। का साग खाए गुड्डी? काला कहिथस भाई, ये गुड्डी कोन हे? अब मोला पूछत हवे त मैं खाए हूँ कुंदरू आलू, अउ कोन खाए हे भाई बतावा। पूजा दीदी, ये मत ना। इतनी तो असली चाटू हो वो। एकदम कैसे करथे? रात में लाइव आना आएगा, अभी काम करेंगे। हाव, हाव। हेलो दुलारू भाई, हेलो हाय, स्वागत हे लाइव मा। अउ बता सब बढ़िया? मोर शादी आबे दी। हाँ भाई, कब हे भाई तोर शादी? विमल भाई। असली चाटू हे। वो देखते असली चाटू तो हाथे टूटता दे, है ना? था। अरे। पूजा महंत अब लाइव नी चलाए का? नहीं भाई, कल बोलत रहिसे लाइव अभी नहीं आत हूँ, बाद में आहूँ लाइव, अइसे कहिके बतावत रहिसे। पूजा महंत को बोलना के मैं याद करत रहिस। हाँ भाई, बोलहूँ के रोशन भाई याद करत रहिसे कहिके। हाँ, जरूर रोशन भैया। 23 को, 23 तारीख से तो शादी स्टार्ट हे भाई, सही बता ना। इंस्टा म कार्ड भेज देबे न भाई, तब तो तोर शादी म आबो, तोर गांव के अता पता, तोर शहर के अता पता, ओही म तो मिलही। शॉर्ट वीडियो बनाथे का पूजा हा? पता नहीं भाई, मोर म तो ओकर वीडियो नहीं आथे। बाय, काम करेंगे। हाँ भाई, ठीक है, thank you Neeraj भैया। कुछ नहीं डाले का अभी वीडियो ओहा? नहीं तो आथे ओखर वीडियो अभी, एको ठो ब्लॉग वीडियो बस आइस हे बीच मा। ओखर घर ओखर देरानी के बेटा होइस त अभी नहीं आथे। हव विमल भाई, हव। मोर शादी में कोन कोन आहो? मैं हूँ। हाथ उठावा, उठा देवा भाई हाथ, कोन कोन आहा रानी के शादी में। अरे पगली, त निमंत्रण देबे तब तो कोई आही। ओ दे तोर बेटा पहली आहूँ कहत हे, वैरोज प्रियांशु ह पहली आहूँ कहत हे वो मौसी के शादी में। दरुहा मन ला बारात लेगबे के नहीं भाई? बता भाई, विमल भाई बता दे, दरुहा मन ला लेगबे के नहीं? लव मैरिज करहूँ रेखा दीदी मैं हा। अच्छा, लव मैरिज करबे वो, बने हे, बने हे। मोर प्रियांशु बेटा आही पहले ले, 3 महीना पहले आही। अरे, 3 महीना पहले ले जाबे रे? मैं मम्मी के साथ जाऊँ। मम्मी के साथ में जाही, मम्मी जाही ना तभे जाही, वो ऐसा नहीं जाए। हेलो धर्मेंद्र भाई, हेलो। मैं भी आहूँ। रोशन भाई। रानी के शादी में कोई आए ते मत आए, फेर कुकुर मन जरूर आही पतरी चाटे बर। ओहो रानी, देख तो, कुकुर मन ला तो नेवता दे ल पड़बेच नहीं करे भाई, ओमन ह तो जाही छे। मोर बड़े भैया जरूर आबे, मैं बुलाहूँ मोर शादी में। अच्छा, चल देबे बड़े भैया ओखर। धर्मेंद्र भाई, कमेंट कर भाई, लाइव वीडियो लाइक कर ले। कोन बोलिस अइसे बता? तोला वीडियो नहीं देखिस हे वो? हाँ, रोशन भैया कहते। का साग खाए धर्मेंद्र भाई? के 92 7। मोर शादी में मोर यूट्यूब फैमिली के नाम आही मन, यूट्यूब के फैमिली मन आही। अच्छा, ले ना बुलाबो ताबो। छोटी साहू के या मा तो शादी में गे रहिन हे बहुत झन मन ह। गौतम भाई ह ब्लॉग वीडियो डाले हे तो देखे हमन ह। बहुत झन आही, मोला पता हे, मैं नहीं जाऊँ तो शादी में। प्याज भाजी, बढ़िया सब्जी खाए धर्मेंद्र भाई ते हा। ओमन तो आही रेखा दीदी के, बस भरोसा नी हे, नी आए शायद तक। मैं तो बोलत हँव, मैं आबेच नहीं करँव, क्योंकि उधर तेरी शादी होगी, इधर मेरी बर्बादी होगी, मेरे घर में मातम होगा, तेरे घर में खुशियों की वादी होगी, मेरे आंखों में आंसू होंगे, तेरे होठों में मुस्कान होगी, मैं तेरे लिए तड़पता रहूंगी, तू किसी और मम्मी। ले तोर हिस्सा के लड्डू ला पूजा ला दे दूहूँ। मम्मी। हाँ, दे देबे। और दीदी तो पेंसिल लेना नहीं, और अपन पेंसिल लेखा रहिसे, तेला मैं ना ऐसे चलते ऐसे तोड़ दो। काबर टोरे हच रे? रोशन भैया चल दिस, सही में चल दिस का वो रोशन भाई हा? लाइव में मत आ प्रियांशु बेटा, यूट्यूब में दिक्कत आ जाही रे बाबू। देख ना रे, कै बार बोलत हन रे, त काबर मटमट ले आ जाथस रे? रानी डीजे लगाबे नाचे बर। नागिन, हाँ, ये दादा नागिन धुन डांस करही। मम्मी, एमा ग्रीन हो दे रही, इसमें देखे थोड़ा सा। कुम्हारी तो हम भी गए थे। मम्मी, ए है देख। हाँ, डीके भैया। ए धनेंद्र भैया, डीके भैया। अच्छा। मम्मी, अब चढ़ने वाले हैं। मम्मी, ए रे। हाँ बेटा, रख दे। ग्रीन हो गई। ग्रीन होगी, ओकर मतलब पूरा ग्रीन होही यहाँ तक, तब चढ़ही। रानी के बात यूट्यूब म। रोशन भैया, अब दिखा। हरीशा, हेलो, वो कतका दिन बाद आए हस, कहाँ रहे तैं ह बहिनी, कैसे, का करत हस? मैं ह कुछु नहीं करत हूँ, बैठे हूँ, लाइव वीडियो लाइक कर। विमल भाई मत जा, रुक जा थोड़ा से अउ। तोर शादी के कार्ड को व्हाट्सअप कर देबे। रोशन भाई बोलत हो, तोर शादी के कार्ड ला व्हाट्सअप कर देबे कहिके। हमर घर मोर बड़े दीदी और मैं बस शादी बर बचे हन। जल्दी कर आवन त शादी हो, तोर शादी में आबो। पेपर चलत रहिस, ओखर नहीं आए। अच्छा, पेपर चलत रहिस त नहीं आत रहे लाइव। मैं भी लाइव कहाँ आवत रहे वो, अचानक कोई कोई दिन बस तो आता हूँ। त बहुत स्पेशल होही मोर शादी हा। अच्छा, स्पेशल होही त तोर शादी एकदम स्पेशल होही, त हमन घटिया मन हा कहाँ आबो, है ना? हाँ भैया, अभी नहीं होय। वीडियो, वीडियो। मोर शादी में आबे वो। हाँ, वो तो शादी में आबो। कार्ड भेजबे तब तो आबो वो। ऐसे मुँह बस में कहिबे त कैसे पाबो बता। कार्ड भेजबे त अता पता ओमा लिखा रही, फोन नंबर रही, त फोन लगावत अउ पता ल देखत पूछत जाबो। रेखा दीदी, ते तो खुद आना नी चाह। दीदी, मैं तोला बुलाथों त नहीं आस। आहूँ वो त दिल से बुलाबे त कैसे नहीं आहूँ, आहूँ रानी, आहूँ। रानी के शादी में फेमस फेमस मन आही, जैसे किरण भौजी, कांदा वाले भौजी, अउ गुटखा वाले भौजी, अउ गुटखा वाले भाई, विमल भाई। कैसे रानी है वो, वही वही मन ला बस बुलावे हो। रानी तो विवाह मा झगड़ा कर देबो पी खा के रुक जाही। ए दादा, झगड़ा कर दिही वो तोर शादी में पी खा के, मन पी के भाई हा, पी के भाई हा। रोशन भैया, कौशिक भैया ला कॉन्फ्रेंस कॉल करे बर बोलबे, मोर पास कॉल आही, करही ओहा। वहू आही, अच्छा, गुटखा वाले तको आही। रेखा दीदी, कविता दीदी, लल्लू भैया, लालू जीजा, गौतम भाई, पूर्णिमा नंदनी, कौशिक भैया, दौलत भाई, रोशन भैया, एमन आही। अच्छा, बढ़िया हे, फेमस फेमस मन आही भाई तोर बिहा मा। पूजा दीदी भी, ए दादा, पूजा ला भुला गे रहिस, ओला लास्ट टाइम बोलिस हे, रुक रुक, पूजा ला बताहूँ मैं, हाँ। मैं मैं ड्रोन कैमरा लेके आहूँ रानी के शादी में। ओहो, बढ़िया हे भाई। हाव, रोशन भैया कहाथे रानी हा, एखर पूरा फैमिली आही। फुल माहौल रही। ओहो, का पता नक्सली इलाका हे भैया, नक्सली लगा देवे त हमला मार डरही ओही में। कब करत हस रानी फिर शादी? बताओ, कब करत हस शादी? ए, आओ रे। कब करत हस रानी शादी, बताओ। रेखा दीदी, 3 महीना पहले ले आही घर के साफ सफाई करे बर। हाँ, वो तो 3 महीना कहत हस, मैं 6 महीना पहले आहूँ कहत रहे वो। हमर घर टूटहा पंखा हे, तेला लेग जाबे रेखा दी रानी के टिकावन बर। अच्छा, सही भाई। मम्मी। का होगे बेटा? दो तीन, अरे तू मोला दिखा, मोला दिखा ना, मुंह तो अरे मोर मुंह में कुछ नहीं है। अरे। हाँ रे। देखना हवा है रे। हाँ, मैं चाबत हूँ इसमें जा। नहीं ना भाई, जा ना। हाँ। अरे चल जा। वो तो फेंक दिया हमने। नहीं, नहीं। छी रे। मम्मी, दो तीन चींटी झूम दे। हव, डीके भैया कहत हे रानी हा। नागिन डांस करे बर सीखे रहा मोर शादी 32 तारीख को हे। अच्छा, अउ टिकावन ह 35 तारीख के हे, 35 को टिकावन। कैसन गैस? अच्छा, रोशन भैया कहत हे। हाँ? ये खोल दे, तुम पानी भर के रखबो फ्रिज में। खाना बनाए वाला निपोर कहत हे, कोयला भेज दिही वो पूजा ह, कोयला भेजही, कोयला। बड़ी ठीक दे हा सब झन। घूंच न रे, भोग नहीं मिले। मोला नींद लागत हे। मोला नींद लागत हे। एक ठो लाइक करे न भाई, 10 करा ना हे तेला। पूजा ला आज कॉल करबोन रात में। हव, तैं करबे। हव, मैं करहूँ, हव। 150 रुपया सैकड़ा में छेना बेचे बर जाथव। सही में भाई, बहुत सस्ता हे त भाई। हाँ, मैं करहूँ। हाँ, रोशन भैया, कितना टाइम फिर आबे? बता रोशन भैया। कौशिक भैया ला कॉन्फ्रेंस कॉल करे बर बोलहूँ मैं। हाँ, हव, हव, हव। मैं तो फ्री हूँ, कहत हे रोशन भाई ह। अरे, मोबाइल ह गिर जाही रे। अच्छा भैया, कहत हे रानी। खाना पीना बनाए बर सीख ले रानी पहली ते। हाँ, पोछा कपड़ा ह ओइमे सुखात हे। सीख ले वो रानी, रानी ह तो स्कूल म खाना बनाए ल जाथे भैया, वो सीख गे हे भाई, ओला सीखे ल नइ पड़य। मोला हर चीज आथे कहत हे बनाए बर, डीके भैया कहत हे। नींद आवत हे, नींद। चलो फिर सोवे। बस अपन घर महारानी हरों, कुछ काम नइ करों। बने बने तोरे जलवा हे वो रानी। अरे मोबाइल ह गिर जाही रे। अपन ड्यूटी टाइम बस काम करथव घर में, रानी नाम हरे, रानी जैसे रथव। बने वो तोरे जलवा हे वो रानी, हम तो जहाँ जाथन वहाँ हमला काम करे ल पड़थे। अपने मन ला चोरहिन करथे, ओसने मन ला कामचोरही कथे। कामचोर कथे, कामचोर कथे। इंस्टाग्राम नइ चलाथस का रोशन भैया? हाँ रोशन भैया, इंस्टाग्राम नइ चलाथस का? ए निपोर, कुछ भी मत बोल। अभी नइ चढ़े बेटा, अभी। आधा चढ़ दे, तब फिर देती आ जाएगी। चलो, कोई भी दिक्कत। चल, दीदी, चल, तो दी ना, मैं छुपा था। ठीक है। मोर मम्मी कर लेथे घर के काम, त मैं नी करों, कुछ काम करे बर नी दय मोला। बने हे वो तही ना। देख ले, शादी के बाद सब पता चल जाही रानी, नी महारानी बोलबे, होबे कि नौकरानी होबे। ते हाँ, वो शादी सही बोलत हे, यह ना का बोलथे, धर्मेंद्र भाई है ना, एकदम सही बोलत हे। शादी के बाद ही पता चलथे कि नौकरानी बनबे, शादी के बाद के महारानी बनबे ते ना। अपन मायके में तो सब महारानी के तरह रथे। शाम को 6 बजे से 10 बजे घर के बाहर घूमत रथों दोस्त मन साथ। ज्यादा मत घूमे करो। हाँ रोशन भैया, कहथे रानी, हाँ। डीके भैया, मायके में रानी, ससुराल में नौकरानी। कइसन आदमी हो ये, सब के टाइम नइ रहय, इंस्टाग्राम फेसबुक नइ चलाय। विमल भाई, हाय बोलत हस कि बाय बोलत हस भाई? चला भाई, जल्दी एक ठो लाइक अउ करा, लाइक अउ करा। बाय बाय। रानी, रोशन भाई, डीके भाई, चलो मैं हूँ लाइव बंद करत हूँ, शाम को लाइव में आहा है सब कोई। अभी लाइव बंद करत हूँ। रानी, बंद करो लाइव। चलो ठीक है, बाय बाय। हाँ रेखा दीदी, मैं भी सोहूँ अभी। हाँ, ठीक है। और शाम को आहा भाई लाइव में सब कोई, हाँ। चलो bye bye. Bye bye, bye bye, bye bye.